जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर मुस्कान यदु सीजी व्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे, जोहार हे। त संगवारी हो, आज देख फेर मोर सेंट ला। ले दे हो त फिर मोर सेंट। मैं ले हूँ मैं। त संगवारी हो, आज यादव जी के बर्थडे, हैप्पी बर्थडे जी। धन्यवाद। एला एक दे। कनक, एक कनक सेंट ले लगाथन त गाई देथे, का बर्थडे के हे कहूँगा बताना है। हैप्पी बर्थडे जी, हैप्पी बर्थडे। सब झन ला बहुत बहुत धन्यवाद, मोर बाई ल घलो धन्यवाद। संगवारी मन कहिने का है? ओ मन बोल दे नहीं, मैं बोला। पहले ले मैं आभार व्यक्त कर देना भाई कि मोर जन्मदिन में आप मन, का बोलथे, अपन कीमती समय निकाल के, का बोलथे, बर्थडे विश करे, ओकर लिए मैं है। कोई करेच नहीं है, कोई जानते नहीं। ना भाई, टेंशन का ले। त संगवारी हो, यादव जी अपन दोस्त गांव के मड़ई गे रहिस, अभी आवत हावे, अउ वही दे देख, मैं कम तैयार होत हूँ या ज्यादा तैयार, देखत रहो। ठंड में बोरो प्लस लगाना चाहिए भाई, एकर से का है, त्वचा जो है एकदम सॉफ्ट मुलायम रहता है। का है, अमिताभ बच्चन ला मत देव गा, ये के लिए, एडवर्टाइज के लिए, हमन तो हन गा। तलेन तक एडवर्टाइज कैसे करबे बता। त संगवारी हो, आज यादव जी के बर्थडे हरे अउ बाबू के मुंह भी जूठा करना है, तो शाम को रही छोटे से पार्टी। त मिलथन मोर व्लॉग में थोड़े देर बाद, तब तक मोर व्लॉग में कंटिन्यू बने रहू। त संगवारी हो, एकन में तैयार होत रहेंव, बाबू भूखा गिस त ओकर मौसी ह ओला ये दे बॉटल दूध पिलावत हावे। लल्ला, लल्ला इधर देखो। अउ संगवारी हो, लल्ला के दीदी यही दे साल वाल ला ओढ़ के बैठे टीवी देखत हावे। ये तो थोथना च नहीं दिखाए, कैसे करबे? एकदम पुराना जमाना के पिक्चर देखत हावे। अरे, कैसे दिखत रे? त संगवारी हो, ये हरे राज के दीदी, जो अपन भैया के अउ बाबू के बर्थडे सेलिब्रेट करे बर आहे, बाबा को मुंह जुठारे बर आहे। अउ ए ह जावत हे ऑफिस। Happy birthday. त संगवारी हो, यहाँ पे वीडियो बनाए बर हमन ह आए हवन रोड में, अउ यही दे बाबू के मौसी ह गाना खोजत हावे वीडियो बनाए बर। अउ मौसम ह सुहाना हो गे हावे ना बेटू? ए दे बेटू, जय जोहार। यादव जी के बर्थडे पार्टी अउ बाबू के मुंह जुठारे के तैयारी। अउ ये हा मटर ल नी कटोरा में डारे के बजाय थोथना में डारत मुंह में, वो दे। त संगवारी हो, मोर भोजली आए हावे। त संगवारी हो, मोर भोजली आए हावे, बाबू ला नवा भात खवाए बर अउ अपन भाई के बर्थडे सेलिब्रेट करे बर। देख ना। क्या? हाय। हाय। ओ, बाबू, राज क्या निकालता है बेटा? आज मौसा जी का बर्थडे है। आज मौसा जी का बर्थडे है? किसका बर्थडे है? मौसा जी का। चल तो मौसा जी को हैप्पी बर्थडे बोलना, चल। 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 अरे, अरे, thank you, thank you. ठीक से बोल, ठीक से प्रणाम करके बोलते हैं। खुश रहो, धन्यवाद। खुश रहो, खुश रहो, चलो, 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 चलो। ये देख, केक बनावत हो, एकदम झंझट वाला काम मोर करे नहीं भावत हावे। अउ अभी पनीर सब्जी बनाए हो, पनीर सब्जी भी दिखा दे भाई, ये दे। भोज। वहाँ मटर ह ज्यादा दिखत हे, पनीर ह बीच में कम हो गए एकरा। त ए ह लाल नहीं दिखत हे, कन मिर्चा बुक दे रहते का? हाँ, वही महू कहना रे, लाल कैसे नहीं दिखत हे? मसाला कम डाले हो ना। कश्मीरी मिर्च डालना रहिस हे। कश्मीरी मिर्ची मोर कर नहीं रहा, याद है, याद है, लइका मन भी खाई। अउ ए मन क्रीम सीखे रहा, राइट साइड। मिर्ची में बस कलर हाँ, कलर आथे, जानथो। तते तो याद ही कुला। कोई त संगवारी हो, मोर भोजली वही दे पर्दा पीछू में खड़े हो के मुंह ला नहीं दिखाथे, यही दे। और संगवारी हो, केक बन के रेडी हो चुके हैं, यादव जी के केक। मैं बैक कैमरा से अच्छा से दिखात हूँ ना। आटा है क्या? तो केक कैसा लगा सर? ए संगवारी हो, केक कैसे लागिस बताओ। कैसे लागिस सर? पता चल संगवारी हो। डिजाइन ला बता सर, ते बस पहली। डिजाइन तो ठीक है, ठीक है भाई, अब इतना मेहनत किए हैं हमारे भाई जी ने, तो अच्छा ही बना है। आज बेटू जी के अन्नप्राशन कथे का जी, ओसने वाला करवाबो, तेकरे सेती पापा बेटू लिखे हवं मैं हा। पापा बेटू। कैसा लग रहा है? अच्छा। अच्छा दिख रहा है? टेस्ट बस समझ आए, ऐसा बोल। जय जोहार बोल। जय जोहार। ऐसे हाथ जोड़ के बोल, जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी। ले ले रहा बाबू। त संगवारी हो, ए बाबू के अन्नप्राशन करवाए बर यही दे थाली वाली ले हवन। अउ एला ते ले हस कि ओकर नानी ले हे जी, बहुत पूछ लेथू। हाँ, अउ ये कांसा के कटोरी ला ओकर नानी ह ले हवे बाबू के मुंह जूठा करे बर। बाबू राजा, इसको कौन लिया है बेटा? नानी ली बेटा, ले पकड़। ये दे बाबू पकड़ लिया। तो संगवारी हो, एमे मुंह जूठा करे बर बाबू के ओकर नानी ह ले हवे। और मैं ह ले हवों ये दे छोटे छोटे, ओ जी उठा तो जी, ये दे कटोरी अउ गिलास और ये थाली अउ संगवारी हो यही दे चम्मच। डबकन तो दे, तहन खोबे त खोबे। मैं तो जानते ना, मैं किचन में घुसता तो नहीं। संगवारी हो, अपन के बर्थडे अउ अपन के दोस्त मन आने वाला हे, देख कैसे खाना बनाए बर घुस गे हावे हा। अउ कोई भी आदमी ला अगर खाना बनाए के लिए अगर चाहिए, बिल्कुल संपर्क करें। हाँ, अंशु के शादी में जाबे, अभी भोजली के शादी होने वाला है, ओकरो शादी में जाबे और तोर सब दोस्त मन ला बुलाबे और मतलब पोरसे बांटे लागेल कबे। और दू वक्त के भात खाई और घर जाई ना अंशु। संगवारी हो, एमन इतना मटमटीन हे, का बताऊं, यहाँ दे मटमट मटमट तैयार होवत हावे। यही अब सेल्फी लेवत देखो, सेल्फी ले बर तैयार होए हावे। एकदम हरामी। अच्छा, जय जोहार संगवारी हो। चैनल को लाइक करिए, शेयर करिए और सब्सक्राइब करिए। हाँ, हम तो सबसे ऑलरेडी धन्यवाद, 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 धन्यवाद। सब्सक्राइबर में हम भी शामिल हैं। धन्यवाद, धन्यवाद। इधर, इधर। मैं उधर जा रही हूँ, एक सेकंड। अरे दाई। कैसे दिखत नहीं है? पैच मारो। पैच मारो। चम्मच खिला जाओ। कैसे दिखत है जी, बिजली बिजली असन। हम तो दोनों मोबाइल में चला के अयो, अयो, अयो। देख, देख, देखे। तीर दिस गाँव। वो तो निकाला थे मुंह से। कैसे भी दिखत है, बने से। ये बने आथे तनी ले। आप खाही दादी। लेना हुआ तो। आई हट ना एक कन। खराब। बाबू, आ, मोर करा। गोड़ खुंदा जाही, आ। चला। ये कर खड़ेगा। ये कर गिफ्ट लाना का? हाँ, चल, कर खड़ेगा। ये ले बाबू, आदि दीदी का। दे दे बेटा। ये ले बाबू। पकड़ो बेटा, पकड़ो, इसको पकड़ो। इसको छोड़ बेटा, इसको छोड़। छोड़ लाना। ले, ले, ले भैया, पकड़। इधर, इधर, इधर। निकाल देंगे तो। बोल बंद कर। नोट के कलर पसंद नहीं आता। गुलाबी कलर का बना दिया। आज लल्ला। बलून देख, बलून निकाल दे। ये ले बेटा, ये ले लाला। ये चमत्कार हो गया। टूट जाए तो डर है। ओ बाबू। एक कन चुप रखे बस। चुचरी क्यों? ये ले, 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 ले। ले, ले, ले। चालू है, चालू। पकड़े हैं? चालू तो है। चालू है। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. जन्मदिन का बधाई हो। हार्दिक बधाई हो। बहुत बहुत शुक्रिया सर। हाँ बेटा। अरे, happy birthday sir. Sir, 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 sir. Happy birthday. छोटा वाला हैप्पी बर्थडे। छोटा वाला। Happy birthday. अरे बाबा। चलो, एक फोटो लूंगा सर। फोटो ले ले, तुम्हारे वीडियो में पूरा नहीं आ रहा। आ जाओ बेटा, आ जाओ। ये ले, ये लीजिए सर। हाँ बेटा। वो दे, वो दे, वो दे, हे निकालो ला। रुको, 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 रुको। हाँ। एला मैं धर रहा हूँ। अरे वाह, कितना खाएगा बेटा? बुखार का करने। Birthday to Raj. आ जा, इधर आ जा। लाइट ला निकाल के दे। इसको देना बेटा। किधर पापा? लाइट में। थोड़ा सा केक और निकाल दे। फिर लेके दो। कैसे करूँ सर, अंधियार आवत हे, मैं कुछ नहीं जान सकूँ। सर, मोला वीडियो भेजू, बतात हूँ। सर, पहली पनीर के टेस्ट ल बताओ सर, कैसे लागे हे? कौन आवाज करिस बता दो। बहुत लाजवाब है। सही में। और केक टेस्ट किए सर, कैसे बना है? बहुत दिनों बाद खा रहे हैं पनीर। मैं केक बनाई थी, वो कैसे लगा था? केक आप बनाए थे? हाँ। अरे, हमको तो ऐसा लगा नगरी वगैरह से लाए हो। नहीं, मैं बनाई थी। आप बनाए? मैं बनाई थी सर। कौन सा वाला, बड़ा वाला कि छोटा वाला? वो वही रेड वाला, बड़ा वाला, हाँ। बहुत स्वादिष्ट। रेड वाला भी था। बहुत बढ़िया था। ते कैसे कोई भाग जाए कि राखेल बैठे इसका सर, राजा सर? संतावना देथस कि दिलासा देथस? जो भी है। अरे। खुशी शादी हो जाएगी। भात ला खा, ठंडा होवत हे। तहन कोचकबे त कोचकबे। वही तीर के कोन गाँव के पठानी ला बुला ले हो तुमन?